रोई गेर कै आंसू। सुदेशना ने कहा कि मेरे भाई कीचक के महल पे जा, उसके महल से मेरे को मदिरा ल्या के दे। समझ गई द्रौपदी के करड़ा काम है, लेकिन दबाव बढ़ा तो उस बोतल को लेकर वो द्रौपदी चली। जाती जाती भीम नै कहगी कि देखे, कीचक के महल पै जा सूं, पांच पतियों की पत्नी हूं, कीचक के महल पै जा सूं, देख लियो थारा ब्योंत के। अर उस कीचक के महल के स्यामी खड़ी होगी। रो कीचक चक्कर काटता बाट देखै, कद आवै, कद आवै। अर वा आई अर न्यू बोल्या, रे कड़ै रहगी थी? चल, ये सब कुछ, ये खजाना, ये राजपाट, सब किमे तेरा। जिसकी तू दासी है, वो तेरी दासी कर दूंगा, और के लेगी बता। हाथ जोड़ लिए द्रौपदी ने, महाराज, आप राजा हैं, राजा का दर्जा पिता का होता है। कित डूब गया आप? ब्रह्म ज्ञान का सुणनिया, जिंदगी जीणे का तरीका सीखणिया, पंडित जी के ज्ञान की बौछार सुणना, क्या घड़ दिया है बामण ने, क्या लिखा। मात पिता की जगह जाण के, और लिया थारा सरणा। यार कमरे महल बणे रहो तमने, रे हमने के करना सै हो। मात पिता की जगह जाण के और लिया थारा सरणा सै। ओ कमरे महल बणे रहो तुमने, हमने के, ओ, मात पिता की जगह जाण के लिया थारा सरणा। ओ कमरे महल बणे रहो तुमने, हमने के करना सै। मात पिता की जगह जाण के लिया थारा सरणा सै। वो समय याद आता है जब उस सीता का हरण हुआ होगा, सारा जंगल रोया होगा, जंगल के जानवर रोए होंगे, लेकिन यहां तो मेरी सुनने वाला भी कोई नहीं है, इस दुष्ट के सिवा यहां कोई और नहीं है। क्या कहती है वो द्रौपदी पहले नंबर पे? देख्या रीछ अर बंदर लड़े देख के। रीछ अर बंदर लड़े देख के। सीता नार हरी ने ये मरम का पछाणेगा, इस दारुण बिपत पड़ी। ओ! देख देख कचर लागे, बिपता की नार लड़ी ने। तेरी बहन ने मदरा चाहिए, मन्ने दे दे बाहर खड़ी। ओ! तेरी बहन ने मदरा चाहिए, दे दे बाहर खड़ी। सुदेशना राणी मदरा पीवे, सुदेशना राणी मदरा पीवे, मन्ने के धड़ में धर। दूजा पे। दिए हाथ का टुकड़ा खा के, दिए हाथ का टुकड़ा। मन्नै पेट खड़ा भर। ओए होए, ओ कमरे में बड़े रो तुमने, हमने के करो, मात पिता की जगह जान। ओ कमरे में बड़े रो तुमने, हमने के करना सै, मात पिता की जगह जान। जब की वो चले आ, ओ जब श्याम ढले आ, ओ जब की चले आता, ओ जब श्याम ढले आ, संकेत मिलन का, भूल न जाना, मेरा प्यार बिसराना, जब नींद चले आना, ओ जब श्याम ढले आना। हे महाराज, तेरी मेरे ऊपर जो निगाह गई, पहली बात तो वो निगाह ही गलत थी। तू राजा आदमी है, मेरी औकात क्या है? मैं पांच पतियों की पत्नी हूं, मैं दासी हूं, तू छत्रपति राजा है, तन्नै तो कुछ भी मिल सकता है, तू इस दुनिया में जो चाहो वो हासिल कर सकता है। मेरे पै नीत डगाई तन्नै। यहां खूद शब्द है, खूद। जड़ै इसी फुंगड़ होंगी काची काची घास, जिसको आम जानवर तो खा भी नहीं सकता। महाराज, तै तू ऊन खाण जोगा है, मेरे धोरै तेरा के काम चालेगा? क्या कहती है? देख्या मैं रैयत तू इस दुनिया का। रैयत इस दुनिया का। और चक्रपति राजा सै, कै दिन का जीणा दुनिया में, फिर काल बलि खाणा। शील शांति दया धर्म दुश्मन भी पाया सै। हाथ जोड़ के पैर पकड़ ले, ओ तुरत दया आ जा। ओ हाथ जोड़ के पैर पकड़ ले, तुरत दया आ जा सै। मैं घास फूस और दाब पटेरा। ओ घास फूस और दाब पटेरा, तू मरग खूद चरणा सै। ओ कमरे में बड़े रो तुमने। ओ मात पिता की जगह। ओ कमरे में बड़े रो तुमने, के करना सै। मात पिता की जगह लिया था। बहुत याद आए, बहुत याद आए, बहुत याद आए, बहुत याद आए। ओ गमे जिंदगी के और अंधेरे में हम चिरागे बहुत जलाए, बुझाए, सब याद आए, बहुत याद आए, याद आए। हमारी सबसे बड़ी गलती, जो पंडितियों की रचना है उसके हिसाब से बताते हैं, हमारे को कोई ज्यादा ज्ञान नहीं है। सबसे बड़ी गलती हमारी पता क्या है? हम अपने जैसा दूसरा ढूंढते हैं कोई, कि भाई मेरे जैसा कोई और हो, वो हमें मिलता नहीं है, क्योंकि मिलेगा ही नहीं, क्योंकि आप जैसा कोई है ही नहीं। जरूरी नहीं है कि सारी दुनिया आपकी तरह सोचती हो, आपकी तरह सारे काम करती हो, ना, सब अलग-अलग हैं। फिर जीवा क्यूकर भाई? बोला, देखे, सारे आदमी अपने भाग रहे हैं, बस उन तै बचियो बस। और तो सुनियो, या सीख गए ना, कित्तै मार नहीं खाओगे। इनते बचियो बस। ओए होए। देख्या राजा होके रैयत ने, राजा होके रैयत ने, न घणी सताया करते, पर तिरिया पर धन की ढब नहीं लखाया करते। बैद रसोइया दासी ते ना बैर लगाया करते। मैं मोरी की एक जुबान नहीं चढ़ाया करते। मैं मोरी की एक जुबान नहीं चढ़ाया करते। लख्मी चंद सतगुरु का सरणा, लख्मी चंद सतगुरु का सरणा, पर लुच्चा ते डरो।